अरे दादू आ गया। ओ कांई करे छे? अरे दादा, मैं खाई कोनी हो। तो कांई करे? दादा, ये एक आधी थोड़ी हूंगी हो। हूंगी नहीं। अरे दादा। आ ले, दौड़ जा, जलेबी। ठीक दादा। चलो, लखन तो जलेबी खाई खाएंगे। चलो, खाई खाएंगे जलेबी। चलो, कोई भाई। चलो, थोड़ी मीठा वाली खा ले। ए दादा, 2 मिनट क्या हाल है? दादा, लो कदली, जीमो दादा कदली। थोड़ा दिन में ठीक हो जाओ। ए, यहाँ गयो, अबार कतली खाती, पर खाचो आयो। ए दादा, रुक जा। ओ लो, दादा बाहर ले गया नी। हाँ, जाओ दादा, मौज करो। देखो, बाहर कुण आवे, देखी तो। देण आवे। देखो, दो बार कतली खा ली, दादा काई हुआ आज? चलो, तो मीठो और खातो रे। ए दादा, और यो खूमसो ले जियो, बार खा लो। तो दादा तीन बार खा के भड़काई हमें। तो मैं कन खा दे कर दो दो कर ले। तो ले जियो, घर दे खा हो गया। दादा लो बैठो। हाँ, बैठो, बैठो। बुढ़ा पापा कौन कहिए दादा, बैठो। पानी ला, पानी। ए, दादा ला। आंखें फोड़ दूं। दादा, ये क्या आंखें फोड़? पानी दे रहा। दादा लो पानी पियो। दादा लो पानी पियो। पानी ठंडो पानी लायो, मारी गया। दादा को मारू लियो? पी लो। हाँ, ये तो घणी मारे। मीठा की खुशबू आ रही है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? चलो, कट लगो दी मिठाई देखो। आ बड़ी मिठाई खाओ। चलो। चलो। दफा अभी कमरा आडो खुले जा रहा है। काई सही मिले, चोरी कर ले जा, भाई के देने सारा। छोरा, तू चली गई जा घरों, छोरी कर, छोरा, तू। छोरा, तू रात में लेंगे, छोरा, दिन लेंगे। अरे छोरा, तू हटा। ये नहीं बच ले रहा। ना पापा ना बोल ना, हम तो कुछ नहीं हो रहा। चलो, तिने ले गया। थारी बात। अच्छा ना, कौन रोता फिरे रे? अरे दादा, आओ, 2 मिनट क्या? ना। काई को दादा? तू पढ़ने छोड़ दे रहा है। अरे तो 10वीं पढ़ूं तो। 10 रात बोर्ड पेपर हो गयो है। दादा, 10वीं पेपर हो नी। तो हाँ, वो पेपर कटे आ जाओ। दादा, पेपर फाड़ दियो। फाड़ी क्या पेपर? दादा, हम कुण पढ़्या पाछो में? तो मैं पाछो मिला कौन पढ़ी कौन? हम बाप दादी को पढ़्या दादा, हम एक हम काई पढ़्या? किलो तो किलो कट गयो।